जय जोहार, स्वागत है आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज म। मैं हूं आप मन के संग म गंगोत्री। त चला खबर छत्तीसा म आघू बाढ़बो। जांजगीर चांपा जिला के बेरोजगार मन से जिला पंचायत के खादी ग्रामोद्योग के कमरा नंबर 17 म स्थित सहायक संचालक के पद म पदस्थ पंकज अग्रवाल के द्वारा लोन निकलवाए के एवज म 10 प्रतिशत रिश्वत के मांग करइया अधिकारी के वीडियो ल न्यूज़ 36 म प्रमुखता से प्रसारित करे गए रहिस, जेला जिला कलेक्टर जितेंद्र शुक्ला ह संज्ञान म लिहिस अउ कहिस के जिला म रिश्वतखोर कर्मचारी के लापरवाही के खामियाजा भोला भाला हितग्राही मन ल भुगतना नइ पड़य। अब जल्द से जल्द जिला पंचायत म बइठे खादी ग्राम उद्योग म खुलेआम रिश्वत मंगइया अधिकारी अउ उहां बिना कोनो आदेश के नौकरी करइया राजू महाराज अउ धनेश कश्यप ऊपर घलो कार्रवाई करे जाही। मुझे प्राप्त हुई है। मैंने संबंधित अधिकारी को, जो उनको कंट्रोल करते हैं, उनको प्राइमरी वेरिफिकेशन के लिए कहा है और इसकी जानकारी हम, चूँकि वो क्लास 2 अधिकारी हैं, तो उनके संबंधित विभाग के जो उच्चाधिकारी हैं, उनको आजकल में हम भेजने वाले हैं।